नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो खां ख़बर ॾींदा हलूं त खिपरो वेझो ॻोठ हाजी मलूक बोज़दार में सियासी समाजी अॻवान अब्दुल गनी बोज़दार पारां बोज़दार हाउस में बोज़दार बिरादरी के चीफ सरदार रहीम बख्श बोज़दार के पुट सरदार रईस कैसर खान बोज़दार की 41 सालगिरह की मुनासिबत से तकरीब मुनक़द कई वई। इन मौके ते हिननि मीडिया से ॻाल्हाईंदे रईस अब्दुल गनी बोज़दार चयो त सरदार कैसर खान बोज़दार ॿिन रवायती सरदारनि खां मुख़्तलिफ़ शख्सियतनि जो मालिक हू बिरादरी में ख़ासि करे तैलीम सेहत जे हल लाइ पाण पतोड़ींदो रहियो है। इन मौके ते ज़ोइब बोज़दार, डॉक्टर जावेद बोज़दार, मुमताज़ बोज़दार, डॉक्टर अब्दुल रहमान बोज़दार, कंबर बोज़दार, उबैद बोज़दार, जुबैदुल्लाह बोज़दार, मोहसन बोज़दार, मुशरफ बोज़दार, समाजी अॻवान सईद दीन मोहम्मद शाह चौधरी, मोहम्मद अली राजपूत, संजय सोनी ऐं ॿिया पिण मौजूद हुआ। सरदार रहीम बख्श खान बोज़दार जे वॾे फर्ज़ंद ऐं बहादुर क़ौम जे बहादुर नौजवान क़यादत ऐं बोज़दार बिरादरी लाइ दुख सुख में साथ ॾींदड़ सरदार कैसर खान बोज़दार जी 41 सालगिरह बिरादरी जी संगत साण मल्हाए रहिया आहियूं। इन ख़ुशी जे मौक़े ते असां सरदार खे जस ॾियूं था जो उहो हर सॾ ते पोइ बोज़दार सिंध जो हुजे या पंजाब जो हुजे या संगत वारो हुजे, जो उहो आदि मांजी हणा वणा उन्हनि जी मदद बि करे थो। पंहिंजी सरदार पंहिंजो रहीम बख्श बोज़दार उन जे फर्ज़ंद आहिनि वॾा, उन जी 41 सालगिरह असां मथे ते मनाई आहे, सेलिब्रेट कई आहे। उन वाले असां ॾाढी ख़ुशी थिए पई ऐं काफ़ी दोस्त हिते वेठा आहिनि ऐं बिल्कुलु असां इन शइ खे ऐं अॻिते हली इन शइ खे कंदासीं। इहे बोज़दार पंहिंजे मतिलबु हिकिड़ी इताद ऐं क़ौम खे पंहिंजो हिकिड़ो दर्स ॾेई रहिया आहिनि। अॻिते हली इहो इंशाअल्लाह ईअं ई शइ हलंदी रहंदी। ऐं वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।